चलिए आई एगो गीत के से सेवा बा। एक जना फौजी बॉर्डर पर बने और अपना पत्नी से कह के गई रहन कि अब की पर आइब तो अपना लड़की के शादी करब। अचानक दुर्भाग्यवश वहाँ के गोई नहीं, तब तक बॉर्डर पर लड़ाई लगा रहे और वहाँ को हमें मारल जाता नहीं। तब उनकर औरत इन्हें से कैसे कहतरी कि राजा हो मारल गइला अरे सीमा पर लड़ाई में, देश के भलाई में ना कि राजा हो मारल गइला सीमा पर लड़ाई में, देश के भलाई में ना राजा कि राजा हो मारल गइला सीमा पर लड़ाई में, देश के भलाई में ना कहतरी किरुरा कह के रही कि आई अइले मास अगहनवा कैसे होई है बियाहवा, अइले मास अगहनवा कैसे होई है बियाहवा राजा, अइले मास अगहनवा कैसे होई है बियाहवा, मास अगहनवा कैसे होई है बियाहवा सैया, कही के कोई लाई बबुनी के विदाई में, कही के कोई लाई बबुनी के विदाई में, देश के भलाई में ना कि राजा हो मारल गइला सीमा पर लड़ाई में, देश के भलाई में ना कहतरी भइल अचके में राही केहू लौके नाही सही, भइल अचके में राही केहू लौके नाही सही, भइल भइल अचके में राही केहू लौके नाही सही, भइल अचके में राही केहू लौके नाही सही ए सैया, कि खर्चा करबी कैसे बबुआ की पढ़ाई में, कि खर्चा करबी कैसे बबुआ की पढ़ाई में, देश के भलाई में ना कि राजा हो मारल गइला सीमा पर लड़ाई में, देश के भलाई में ना कि राजा हो मारल गइला सीमा पर लड़ाई